राम राम, राम राम, एक पीपल हीसने री बात हुणाणी चाहूँ, ध्यान लगान सुणजो। जेठ रे महीने भाई निजला 11 है, नो पीपल हीसे, कोई तरीके हूँ हीसे, कोई नी हीसे, हूँ बात हुणाऊँ। जको हऊ न बहू ही, हऊ न बहू ही जको हऊ रे कोई धीणो न धापो न बीजो न घणो होतो, घणो होतो। बहू ने कह्यो के हूँ गायों भैंयों री करूँ के न थू दूध बेसिया के। का बहू भाई वो बेसणो हरू करते करते जेठ रो महीनो आयो, के चार दिन बैठी पीपल हीसे ही। ऊभी रे पर पूछ्यो भाई के थे कोई करो, कोई नी करो, किस कोई बात करो के, इणु कोई हुवे के। तो भाई जेठ री ग्यारस है, हूँ पीपल हीसो, मैं दही हूँ, दूध हूँ, किनी दही दूध नी हुवे तो मैं तो पाणी हीसो। का भाई पहल के दिन तो बा दूध दही बेसी आई, दूजो दिन उण पीपल में हीसणो हरू कर दियो। तो के भाई इणु कोई हुवे के, कोई नी हुवे के। इणु तो के भाई पीपल हीसने अन धन लक्ष्मी बीजी घणी हुवे। एन बारे गियोड़ो पति विदेशों में गियोड़ो हुवे तो घरे आवे, एन घणी माया हुवे। का भाई बा पीपल हीसणो बिणी बहू ही हरू कर दियो। इयो करते करते उण हऊ कह्यो के भाई बिन तो दूध दही पीपल में हीसणो हरू कर दियो। हऊ जाण्यो के भाई रोज मारे बेसने जावे के। महीने बा हऊ कह्यो के भाई तू के पइया लावे कोनी? तो के पइया तो के महीनो पूरो हो जणो लाऊं के, पहला पइया दे कोई नी के। का भाई महीनो पूरो होयो न का हऊ के ले भाई पइया ला के दूध रा के, दूध रा दही रा। बा तो दूध दही पीपल में हीस नाती रहती। का महीनो पूरो होयो न का बा बहू पीपल रे नीचे जान बेगी। ए पीपल भगवान बाप जी, मारी हऊ मारे महीनो होयो न पइया मांगी, हमें हूँ पइया कठूं लाऊं, दूध दही तो मैं पीपल में थाने हीस दीनो के। पीपल में हीस दियो के, हींचो न का भाई बा पीपल भगवान बिने तूठा घणा रा पत्ता न भाटा न दिया। दे परा के गले में ले जान मेल देई के, तो थारे के घणा ही घणा पइया होई के। तो उण पीपल भगवान माथे विश्वास राखियो, ले जान गले में मेल दीना। महीनो पूरो होयो न का उण हऊ के लावे के नी, महीनो पूरो हो गयो के, हमें दूध दही रा पइया ला। का भाई उण के मो गले में गलो भरोटो पड़्यो हते गलो खोल दो के। का बिन गलो खोल्यो न का हीरा न मोती न पइया के गलो बो घणो ही घणो भरोड़ो हो गयो। के इता कठूं लाइए? तो के मन तो के पीपल भगवान तूठा, महीनो होयो हूँ तो दही के दही दूध पीपल भगवान में नाऊँ हूँ, थोने कहती हूँ बेस आऊँ के। तो कोई कियो कोई नी करती, के चार जनी पीपल भगवान में दूध दही हिसका रही, पीपल भगवान री बात करे ही, हूँ और पाड़ एक दिन हुण्यो और पछे हूँ नाणो हरू कर दियो, पीपल भगवान तूठो। तो हमें महीने बिरो के थे नो दियो दूध दही, हमें हूँ हींचने जाऊँ के। का भाई बोन, बहू ने तो हऊ आल करा दियो, हऊ बा दूध दही ले जाती जको, दही दूध तो उण बेच आती, पासी धो बा होंडी होती दूध वाली, बा होंडी धो परी जाती दूध पीपल में नहीं आती। का हऊ कह्यो, बहू कह्यो के हऊ जी, कदी हऊ रा वे, कदी बहू रा वे, हदाई हऊ रा वे तो कदी बहू रा ही होवे। हदा हदा थे मोने हिसाब पूछता, तो आज हिसाब हूँ थोने पूछूं। तो के हूँ तो महीनो होई नी, हूँ ही तने हिसाब दिखाड़ देऊँ। का महीनो होयो न का बाई पीपल भगवान देखे हऊ अर्जना करन ढुकी, पीपल भगवान बाप जी महीनो होयो है, थोने हूँ दूध हंस करूँ, हमें मने तूठवान हो। का बिन बाई हऊ ने घणा रा भाटा न, पीपली रा पत्ता न तोड़ दिया, गले में ले जा मेल दी। का महीनो पूरो होयो न बहू कहे, हऊ जी, हमें मने हिसाब दो महीने रो के। का हऊ कह्यो के वो गलो पड़्यो, गलो फोड़ दे जको के उणमें के निकल जाई पइया के। का बहू गी दौड़ी दौड़ी वो गलो फोड़्यो, गलो फोड़्यो न मां कीड़ा कलबले न की वो यूं कीड़ा री कुंड होड़ी पड़ी। तो के हऊ जी थे कोई कियो के? तो के भाई हूँ तो दही हिसकारती, तू कोई हिसकारती? हूँ तो के बहू ने पूछ्यो, तू कोई कोमणगारी है, कोई जादूगारी है? थार तो हीरा मोती हो गया न मारे कीड़ा हो गया। तो के हऊ जी हूँ तो दही दूध हिसकारती, थे बा होंडी धोन वो दूध बो न होता, इण वास्ते थोरे गले में कीड़ा रा कुंड उग्या के। तनो कहे, हे भगवान महाराज बाप जी, हासे मनु धावे ज्योंरे बाबू बेल आवे। बहू तो बा दूध दही हंसकारती, हऊ धन रे लोभी, धन रे लालच में दूध दही बेच आती, लारे होंडी धोन बो होंडी आलो पानी पीपल में नोती। जनो कहन के हासो मन हासो ही होया करे। बहू ने तो बहू धन री कमी होती, अन धन होतो कोनी, इण वास्ते कहती बाई मारे धन चार गुणा होवे ने हाऊ रे तो धन घणो होतो, धन री भूखी होती, मारे है उण 100 गुणो हो जातो। आपो आपरा कर्म होया करे, कर्मों रे साथ वो कर्म भोगना पड़े। ए भगवान महाराज बाप जी, बहू ने तूठाड़ा हेंगो ने तूठजो, हाऊ ने तूठाड़ा किने ही मत तूठजो।